अरे काकी सा, पगे लागूं, कीकर हो, ठीक हो? हाँ, हाँ, बींदणी ठीक हूँ। आज थे कीकर आया हो, कोई मारे परा भूला कोई? नी ओ काकी सा, मैं तो खाटी सा लेवा ने आई, थोड़ी कढ़ी बणावणी है के जणो। अरे ले आ बींदणी, बैठ बैठ, तू तो हमेशा ही उतावळ उतावळ में जावे, हेठी तो बै थोड़ी। अरे काकी सा, उतावळ कोई, थोने ठा है, घर रो कोम घणो पड़ियो है जणो झटाझट मैं के लेन पी आऊं। चार घर तो फरगी, कठी मिली कोनी, ने मैं क्यो काकी सा रे अठे जाऊं, देखो नी वणा रे अठे तो मली। हाँ बींदणी, सा तो घाल दूं मैं, थोड़ीक पड़ी है जको, तू हेठी बै, थोड़ीक वातां तो कर। अरे बींदणी, यूं बताव के थारा सासू जी न ससुरो जी न हेंग ठीक है के नी है? अरे काकी सा, हेंग ठीक है मोरे तो घर में। यूं है, मारे सासू जी केवे के मने तो कोरे कढ़ी खावणी। मैं तो सुबह घणो ही आलू रो हाग बणायो बढ़िया। बाकी वे केवे के आलू रो हाग हूं मारे पेट दुखे, जको मारे तो खाटो बणाई दे तू। जणो खाटा रे वास्ते कतरी जगह फरी, सा ई नी मली। अब मैं क्यो काकी सा रे अठे जाऊं, देखो नी वठे मल जाई तो ठीक है। अरे बींदणी, तू तो कदी बारे ही नी आवे। कीकर थारा हाउजी हाउजी बढ़िया राखे के? थने कोई हाका हाका तो नी करे? नी ओ काकी सा, मारे तो हाउजी घणो ही बढ़िया राखे, हाउजी ने होरो जी ने। मैं तो हेंग दिन घर रो कोम आगे हुसी नी आऊं, थे को बाकी सुबह 5 बजे उठूं। उठे ने घर रो हेंग दन ओ कीधो ने ओ कीधो ने पसे हाउजी के जको ई बणावणो ने होरो जी के जको ई बणावणो ने वणा कपड़ा धोवणा ने करना ने। सुबह घणी कोम करन ढूको जको मने तो मारे कोई नी केवे। वाह सा वाह, वो तो बढ़िया। बींदणियों ने तो कोम तो करनो ही पड़े। ने हऊ री सेवा तो बींदणियों ही करे, बीजो कुण करे? अरे काकी सा, थोने ठा है, मारा हाउजी पछे हाका करी कि अतरी टेम कोई कीधो। थे यूं करो, भाभी सा ने बुलावो ने जको मने थोड़ोक सा घाल दे, बस मैं जाऊं। बींदणी, ए बींदणी, बारे आव तो। हाँ सासू जी, बोलो, कोई को रिया? अरे भाभी सा, थे कोई अजे हिनोन ही नी कीधो? 11 बजन आया है, अजे तक हिनोन नी कीधो। अरे मैं तो हेंग घर रो कोम निवेड़न बाद में हिनोन करूं। सुबह सुबह एड़ा ही में मैं हिनोन नी करूं। मारे हेंग कोम निवेड़न बाद में हिनोन करूं। अरे भाई रे, मैं तो सुबह 5 बजे उठूं तो उठती ने पहला हिनोन करूं। हिनोन कीधो टाल तो मैं रसोई में पग ही नी दूं। हिनोन करूं, मारा सासू जी घणो ही कह देवे सा बणाओ, तो मैं कहूं, रुको रुको, मैं हिनोन करन आऊं, पहला रसोई में नी जाणो सीजे। जण वास्ते मैं तो मारे सुबह उठते हिनोन करूं ने हेंग। थे यूं करो, काले हूं थे सुबह सुबह हिनोन करजो, कि हिनोन कीधो टाल रोटी नी करनी, बाद में हिनोन कीधो बाद में रोटी कर देनी। तो सुबह थे वेगो करा टूको हिनोन ही। अरे बींदणी, थू जा थोड़ीक सा लेने जाण और सा घाल। घरे तो वे ही कोनी, दूजा रे घरे आग लगावन आई जाए। सुबह 5 बजे हिनोन करूं, यूं करूं, घटकाड़े हिनोन करे 5 बजे। अरे बींदणी, कोई केवूं, आ मारी बींदणी थोने ठा है के घणी मोड़ी उठे ने हेंग घर रो कोम ही दोरो दोरो करती करती ठेठ 12 बजे तक निवेड़े ने अतरो करे ही कोनी। ने थू तो देख, अतरो कोम करे ने अतरी थारे सास ससुर री सेवा करे ने, मारे तो बींदणी अतरो करती ही कोनी कोम। ने अतरो कोई करे ही कोनी। तो का ना करे आगा। मैं तो घणो कोम करूं ने, मने तो पनाई ने मेली के मारी मम्मी केने मेली के हेंग तो घर रो बढ़िया राखणो, सास ससुर री सेवा करनी, जण वास्ते मैं तो मारे करूं के मोरी भले करो के नी करो, बाकी थारा हाऊ री बढ़िया सेवा करजे ने जस लाईजे। जण वास्ते पछे मैं तो मारे हेंग कोम करूं। सुबह उठते ही मैं तो थोने ठा है के ए लुगायो कोठे कीकर फोन देखे ने कोठे कीकर टीवी देखन बे जाए ने, घर में वैदो पड़ियो हुवे तो बैठ जाए ने, बर्तन पड़िया हुवे तो बैठ जाए ने। मने तो यूं हुवे कोनी। मैं तो मारे हेंग कोम निवेड़े ने बाद में दो घड़ी बेवणो हुवे तो बेवूं, नीतर मैं तो हेंग दन कोम करती ज रहूं, करती ज रहूं। लो भाभी सा, सा। है तो काल की खाटी है, जो बणाई दीजो खाटो। भाभी सा, मैं तो थोने केवूं कि थे ही तो सुबह 5 बजे उठजो। ने 5 बजे उठनो सीजे, लुगाई ने वो ने तो 5 बजे उठनो सीजे। उठो ने वेगा हिनोन करो ने हंबाड़ा करो, अपोरे कोई बावसी ने हाथ जोड़ना वे जोड़ो ने पछे रोटी करो ने हाक करो ने हाऊ होरो री सेवा करो ने। अब वो कारण वास्ते हाऊ होरो री सेवा तो करनी ज पड़े नी। जण वास्ते मैं तो केवूं थे ही थोड़ा वेगा उठजो। थे क्या थारे खुद री घर री ध्यान राखणी। थे घरे आईने कोठे कड़ीक सेवा करो हो और जको मारे घर में आईने आग लगावे। जाओ काकी सा, मारे तो मोड़ो वे रियो, मैं तो मारे जाऊँ हो। कोई के घरे जाऊँ ने खाटो बणाऊँ ने हाल कपड़ा धोऊँ ने मारे घणो ही काम पड़ियो, मैं तो मारे घरे जाऊँ। बींदणी, हावल जाईजे ने वरे आवती रहीजे। कोई के थू आवे ने थोड़ी बहुत बातों करे ने बैठे ने तो मारे जीव होरो रेवे। तो कणी कणी आवतो रहणो। हाँ, आवतो रहणो। मार तो जीव ने देण करावे आवे जणे। बींदणी, ए बींदणी, देख, पड़ोसन री बींदणी हूँ कोई हीक थोड़ो बहुत हुई। कोई हीकू सासू जी, मैं कोई हीकू पड़ोसन री बींदणी हूँ? अरे हीक बींदणी, वा सुबह 5 बजे उठे, हिनोन करे न, रोटी हाक करे न, पछे हेंग घरो काम करे न, सास ससुर री सेवा करे न, थे ही करो। क्यों सासू जी, मो नी उठो कोई ने, मो रोटी हाक नी करो कोई ने, मैं थारी सेवा नी करो तो सेवा करन कोई दूजी आवे? कोई पड़ोसन थोड़ी आवे जको, मईस करो। ने हेंगो नी यूं लागे, हवो ने सब हवो ने एड़ो लागे के वणो दूजो री वो सोकी है। अरे यूं ठा नी है के थे कोई हाज मान वे, घर में बीमार वो करो, दूजो री वो थोरे सेवा करन नी आवे, सेवा तो मईस करोला थोरे। अरे बींदणी, थू यूं कोई रियो मती बळ। अरे वा देख, वा कतरी हाऊ री सेवा करे। वनी हाऊ यूं कियो के आलू रो हाग मार पेट दुखे। जको वा चार घर फर ने अटे सा लेवा ने पियाई ठेठ अटे। हैं घरे कोम पड़ियो तोई। ने थू तो यूं कदी देखी कोनी के मां हाउजी ने कोई पसंद है के मैं कोई बनाऊं, कोई नी बनाऊं के। अरे सासू जी, थे ही होस मती करो, थोरी वो हैंग यूज करे, थोने एड़ो लागे रियो है के दूजो री वो घणो काम करे। मैं वणा घरे गी हूँ नी अबार, तो वे मारी तारीफ पर यूं लेन लगाई दे लेन के अरे बींदणी थू एड़ी न, थू एड़ी न, थू एड़ी न, बाकी वनी खुद री बहू री अतरी बुराई करे नी कि मारी तो वो यूं नी करे, मारी वो यूं नी करे, हमेशा वही से। सब हाउओ ने मन तो वही लागे रियो है के हेंगो नी वो दूसरो ही बहू पसंद आवे। घरे तो खारी जहर लागे, ने दूजो री मीठी मीठी लागे के वा बींदणी सोकी है, ने वा सोकी, वा थोड़ी दूर वास्ते सोकी बोले, घणी दूर वास्ते नी बोले, ने हमेशा मो मुंडा कन रो नी, जणो मो खारा लागो। अरे बींदणी, तू तो कोई रियो बळगी। अरे रियो बळा री बात कोनी, मैं तो ये मजाक की दियो। वणो री बींदणी केड़ी वई तो वणो घरे कोम आई, अपर थोड़ी कोम आवे जको। मोर तो थुईस कोम आई के, मैं तो यूं केवती थी। ने थू को रियो बळगी, रियो मती बळ। थे सासू जी होस मती करजो, मैं थार मनपसंद पकोड़ा बनाया हूँ। थे कल केवता मार पकोड़ा खाणा, पकोड़ा खाणा। तो मैं पकोड़ा बनाई राखे गरमा गरम, मैं लेना आऊ रियो, हाँ। अरे बींदणी, वो तो काम तू बढ़िया कीधो। मैं तो वही सोचती कि लोगों रे वो ही सतरी सेवा करे न, यूं करे न, तो थोड़ी मैं घणी होसे नी। मैं तो काले यूं बैठ बैठ विचार कीधो के अब मैं तो सर्दी घणी पड़े तो थोड़ा पकोड़ा वे तो खाई लो। ने तू तो हगला पकोड़ा बनाई दिया। अरे सासू जी, थोने कोई एड़ो लागे के थे यूं केवो न मैं नी बनाऊं? मारे कोई, मैं तो बनाई दूं, थे को जो कोई थे तो को तो हीरो बनाई लाई दूं अबे। अरे बींदणी, लाव लाव झट, मन तो भूख लागी है। पकोड़ा नो हूँ तो मन तो भूख लागी जोरदार। तो झट लेना उड़ी। अमे थे यूं मती होचो के दूजो री वो सेवा करे। अरे अपोरी वो सेवा करे। अपो वणन थोड़ी थोड़ी राजी राखो, जको वे ही अपोरी घणी सेवा करी। ने थे वीडियो ने कमेंट कर दीजो ने शेयर कर दीजो ने सब्सक्राइब कर दीजो थोड़ो।